असलामकुम व्यूवर्स मां आहियां शफ़ी जलबाणी शाबाना नवाज़ ऑफिशियल यूट्यूब चैनल जी तरफ़ खां तव्हां सां मुखातिबु आहियां असांजो अॼु क्लास आई बी पंज टू पंद्रहं जॉब प्रिपरेशन जे हवाले सां आहे जंहिं में कंप्यूटर बाबति अहम मालूमात सिखंदासीं अचो त एमसीक्यूज़ नंबर वन जी तरफ़ वो इज़ कॉल्ड एस फादर ऑफ कंप्यूटर त कंप्यूटर जो फादर उहो केरु आहे इन जो जेको राइट आंसर आहे चार्लिस बेबेज सेकेंड नंबर जेको एमसिक्यूज़ आहे द फस्ट डिजिटल कंप्यूटर इंट्रोड्यूसड वॉज़ नेम डेड त जेको फस्ट डिजिटल कंप्यूटर हुयो उहो कंहिं इंट्रोड्यूस करायो इन जो जेको राइट आंसर आहे मार्क वन थर्ड नंबर जेको एमसीक्यूज़ आहे हाओ मेनी जनरेशन्स कंप्यूटर केन बी क्लासिफाइड कंप्यूटर जूं केतिरियूं जनरेशन आहिनि इन जो जेको राइट आंसर आहे फाइव फोर नंबर जेको एमसीक्यूज़ आहे फस्ट जनरेशन कंप्यूटर्स ऑर मेड ऑफ त जेको फस्ट जनरेशन हुई कंप्यूटर जी उहा छाजी ठहियलु हुई इन जो जेको राइट आनसर है, वैक्यूम ट्यूब्स फिफ्थ नंबर जेको एमसिक्यूज़ आहे सेकिंड जनरेशन कम्प्यूटर्स आर मेड ऑफ तो जेका सेकेंड जनरेशन हुई कंप्यूटर जी उहा उहा छाजी ठहियलु हुई इन जो जेको राइट आनसर आहे ट्रांसिस्टर्स सिक्स्थ जेको एमसिक्यूज़ आहे फोर्थ जनरेशन कम्प्यूटर्स कंटेंट जेका चोथीं जनरेशन हुई कम्प्यूटर जी उहा छा हुई इन जो राइट आंसर आहे एल एस आहे सेवन जेको एमसिक्यूज़ आहे फिफ्थ जनरेशन कंप्यूटर्स आर बेस्ड ऑन त पंजी जनरेशन हुई जेका कंप्यूटर जी उन जो बुनियादु छा ते हुयो इन जो जेको राइट आंसर आहे आर्टिफिशल इंटेलिजेंस एट जेको इमसिक्यूज़ आहे कंप्यूटर कंबाइन बोथ मयरिंग एंड काउंटिंग आर कार त जेके कंप्यूटर गॾु में कमु पिया कनि मयरिंग एन्ड काउंटिंग उनखे छा चइबो इन जो राइट आंसर आहे हाइब्रिड नाइन जेको इमसिक्यूज़ आहे इन वर्ड टुडे मोस्ट ऑफ द कंप्यूटर्स आर त हिन वक़्तु दुनिया में घणे में घणा कहिड़ा कंप्यूटर्स यूज़ कया पिया वञनि इन जो जेको राइट आंसर आहे डिजिटल टेन जेको एमसिक्यूज़ आहे इन एनी कंप्यूटर इंस्टॉलेशन हाउ मेनी एलिमेंट्स कंसिस्ट त असां कंप्यूटर के इंस्टॉल करण जे लाइ असांखे केतिरनि एलिमेंट्स जी ज़रूरत पवंदी इन जेको राइट आंसर आहे वो आहे थ्री इलेवन नंबर जेको एमसिक्यूज़ आहे द फिज़िकल स्ट्रक्चर ऑफ अ कंप्यूटर इज़ कॉल्ड त जेका फिज़िकल बनावट हूंदी आहे कंप्यूटर जी उनखे छा चइबो आहे त इन जो जेको जे राइट आंसर आहे हार्डवेयर ट्वेल्व नंबर जेको एमसिक्यूज़ आहे सीपी यू स्टैंड्स फॉर त माना सीपीयू जो फुल फॉर्म छा आहे त इन जो जेको राइट आंसर आहे सेंट्रल प्रोसेसिंग यूनिट थर्टीन नंबर जेको एमसिक्यूज़ आहे इन विच टाइप ऑफ कंप्यूटर डेटा आर as discrete डिस्क्रिएट उहे कहिड़ा कंप्यूटर हूंदा आहिनि त जंहिंमें असांजी डेटा सिगनल्स जी तरह शो थींदी आहे ऐं सिग्नल्स जी तरह नज़र ईंदी आहे त इन जो जेको राइट आंसर आहे डिजिटल कंप्यूटर फोर्टीन नंबर जेको इंस्टिक्यूट आहे विच ऑफ द फॉलोइंग इज़ अवेलेबल इन द फॉम ऑफ पीसिनाओ त असां वटि हाणे हाणे उहे कहिड़ियूं शयूं मौजूदु आहिनि जेके पर्सनल कंप्यूटर जे मतिलबु सूरत में हाणे मौजूदु हुजनि त इन जो जेको राइट आंसर आहे माइक्रो कंप्यूटर फिफ्टीन नंबर जेको एमसिक्यूज़ आहे पारम इज़ एन एग्ज़ेम्पल ऑफ त जेको पारम आहे उहो कंहिंजी मिसाल आहे या कंहिंजी एक्ज़ैम्पल आहे त इन जो जेको राइट आंसर आहे सुपर कंप्यूटर सिक्सटीन नंबर जेको एमसिक्यूज़ आहे उहो डिवेल्प्ड द एनालाइटिकल इंजन त जेका एनालाइटिकल इंजन हुई उहा कंहिं डिवेलप कई त इन जो जेको राइट आंसर आहे चार्लिस बैबेज सेवनटीन नंबर जेको एमसिक्यूज़ आहे जिओ आई स्टैंड्स फॉर त जीओ आई जो फुल फॉर्म छा आहे त इनजो जेको राइट आंसर आहे ग्राफिकल यूज़र इंटरफेस एटीन नंबर जेको एम सिक्यूज़ आहे द टाइम टेकिन बाए सी पी यू टू रिट्राइव एंड इंटरप्रिएट द इंस्ट्रक्शन टू बी एक्ज़ीक्यूटिड इस कॉल्ड इज़ त इन में जेको आहे त जो सी पी यू असांजो टाइम वठंदो आहे रिट्राइव एंड इंटरप्ट इंस्ट्रक्शन खे करण इंस्ट्रक्शन खे एक्ज़ीक्यूट करण जे लाइ त इन जो राइट आंसर आहे इंस्ट्रक्शन साइकल 19 नंबर जेको एमसिक्यूज़ आहे विच ऑफ दी फॉलोइंग इज़ रिस्पोंसिबल फॉर ऑल टाइप्स ऑफ कैलकुलेशन त इन जो मतिलबु आहे त जेके बि कंप्यूटर में कल्कुलेशन थींदी आहे उहा कंहिंजी मदद सां थींदी आहे या उहो केरु कंदो आहे त इन जो जेको राइट आंसर आहे ए एल यू अर्थमैटिक लॉजिक यूनिट ट्वैंटीन नंबर जेको एमसिक्यूज़ आहे विच ऑफ द फॉलोइंग इज़ इन परमनंंट मैमरी त जेका परमनंंट मैमरी हूंदी आहे उहा कहिड़ी इन जो राइट आंसर आहे रोम 21, वन जेको एम सिक्यूज़ आहे द मेटल और प्लास्टिक केस देट होल्डस ऑल द फिज़िकल पार्ट्स ऑफ द कंप्यूटर इज़ द त जेके जेके मेटल या प्लास्टिक जा जेके बि मतिलबु पुरसा असां वटि फिज़िकल पार्ट्स जेके कंप्यूटर में हूंदा आहिनि त उहे उहे केर वटि किथे पिया हूंदा आहिनि त इन जो जेको राइट आंसर आहे सिस्टम यूनिट ट्वैंटी टू जेको एम सिक्यूज़ आहे सी डी रोम स्टैंड्स फॉर त सी डी रोम जो फुल फॉर्म छा आहे त त इन जो जेको राइट आंसर है, तो जे आहे कॉम्पैक्ट डिस्क रीड ओनली मैमरी त कॉम्पैक्ट जेका डिस्क हूंदी आहे उहा सिर्फ़ु रीड मैमरी खे ई कंदी आहे ट्वैंटी थ्री जेको एमसक्यू आहे ए एल यू स्टैंड्स फॉर त एल यू जो फुल फॉर्म छा आहे इन जो जेको राइट आंसर आहे लॉजिक